अल्लाह व बिहम्दिही सुब्हानल्लाहिल अज़ीम। मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि हिकिड़ो सहाबी सॻोरो आयो, अची अर्ज़ कयईं से मां ॾाढो मक़बूज़ थी वियो आहियां, दुनिया मां खां मोह मोड़े वई आहे। पाक पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उनखे इहो वज़ीफ़ो सेखारियो, फरमायो त सुबुह जी निमाज़ खां अॻु में, सुन्नत खां बि अॻु में, फ़र्ज़ खां बि अॻु में ये कलमा 100 दफ़ा पढ़, सुभान अल्लाह व बिहम्दिही सुभान अल्लाहिल अज़ीम। ये 100 दफ़ा पढ़। वो उन वज़ीफ़ो पढ़ियो। कुछ वक्त खां पोइ मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ख़िदमत आलिया में आयो, अर्ज़ कयईं से सभु कर्ज़ ॾही अल्लाह से ख़ुशहाली पैदा करे छॾी। तंहिं तव्हांखे बि मां ॿुधायां थो त जंहिंखे कर्ज़ मर्ज़ हुजे, इहो नबी साईं जो वज़ीफ़ो आहे, पीरनि जे पीर जो, नबीअनि जे नबी जो, ख़ातमुन नबीन जो, उन मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम